बम भैया सुदेश्वर सिंह लहरी हरिगांव बाजार से सरस्वती स्टूडियो के माध्यम से आप सभी के सेवा में एगो देवी गीत जा रहल बा। आशा ना हमरा पूर्ण विश्वास बा कि रउरा सबनी के बढ़िया लागी। नाही चाही बंगला गाड़ी नाही कोई गहना ये मैया जी, नाही चाही बंगला गाड़ी नाही कोई गहना ये मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना। एगो बांझ औरत माई के दरबार में पुका फाड़ के रोवत तारी, कहत तारी के हे माई हमरा से कौन ऐसन कसूर भइल बा कि आज ई दिन हमरा देखे के मिलता। कावन कसूरावा के लेत बारू बदला, रउरा सवांग देल मिल गोइल पागला। कावन कसूरावा के लेत बारू बदला, रउरा सवांग देल मिल गोइल पागला। 9 साल बीत गोइल भइल मोर गवाना ए मैया जी, 9 साल बीत गइल भइल मोर गवाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना। म्यूजिक डायरेक्टर डीजे गुड्डू राज, लखनपुर महेश पटेल। बाबू माई भौजी के लागल रहे लालासा, तोहर दुआरी करावाई बड़ी जालासा। बाबू माई भौजी के लागल रहे लालासा, तोहर दुआरी करावाई बड़ी जालासा। टोला मोहल्ला कहे हमके बांझावाना ए मैया जी, टोला मोहल्ला कहे हमके बांझावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना। म्यूजिक डायरेक्टर डीजे गुड्डू राज, लखनपुर महेश पटेल। सासु ननद ताना मारस भौजाई, मन कर जहर खाके हम मरी जाई। सासु ननद ताना मारस भौजाई, मन कर माहुर खाके हम मरी जाई। लहरी सुदेश्वर के कब मिट्टी भावाना ए मैया जी, लहरी सुदेश्वर के कब मिट्टी भावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना ए मैया जी, दे दी तू गोदी में खेलावाना। म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।